मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे। ये सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन, गुड़िया? गुड़िया, गुड़िया, गुड़िया कथस का? फूटही तब तो फूलही सुखिया। कति बेर के बनात हस मोला उल्लू। एकरे सेती कहाथों दीपक बाबू। काला? मैं बाबा जी ठुल्लू। ते घर में आ, जतना खाबे ना तेला खवात हूँ मैं। तीन चार पाकिट देबे। हाँ, ते घर में डाले। त जाते छट्टी। जात हूँ भाई। ए, जाता। हाँ। आई तो। उही दे ना यार। तोला कोन कहाथे? मैं छांट ल तोर भर के हंव दादा। अच्छा, मोला नहीं कहा था। ले जा ना यार। ले जात हूँ भाई। काबर आथे मोर। ते वो जान दे बिंदी के भैया। कैसे मैं बुलात हंव कि? अच्छा, मोला नहीं कहा था। ले जा ना। ले जात। काबर आथे मोला रात। ये दीपा। का हो गया? टाटा। हाँ यार। बाय बाय दीपा। हाँ। अरे तोर सुनता। टूरी। का हो गया मोर टूरी? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मन रायपुर जवइया हे अउ दूधाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते हा सोच समझ के गोठिया करो। त कइसे मैं पी खा गोठियात हूँ? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जा करबे। त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नहीं गोठियाहूँ, त कइसे पड़ोसी घर जा गोठियाहूँ त? हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस? मैं दरोगा होत हूँ या? हाँ, दरोगा होत ते कोन होथस? हैं? अगर बात ह सही हे, तब तो ठीक हे। अच्छा। अगर बात ह झूठ होही ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर बेटी ला तो पता चल। ले बुला, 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 बुला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ करे रहिसे? बारी में तो बैठे रहे हो। त ते बारी में का करे रहिसे? मोबाइल में बात करत रहे हो। हाँ, ओकरे में तो रात तो पहले मतलब बोल जाएगी क्या? तोला पूछथों मैं, हाँ? आई हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत हवे? कोन आहे ते माँ? जा देखो, जा। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे। चल, अउ करहा उड़ा दूरा पोचाती हो। आई तोला देख के जाने तमन्ना, आई तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा। डिगा डिग डिगा हो। एक और नया। अभी मारवा चटर चटर गोठियात हे। हाँ, दरोगा बोला था कि जवाब दे रे टूरी। हाँ, एकर मुंह सिरा गे, अब सूझी सूझ में हे। अभी मारा था कि सुबह का पास आते, फिर तो मैं चटकी बना गया। अब कोनी पड़ गया? आज तोला छोटे ले बड़े करे, पढ़ाई लिखाई, ईद ला देखाई गई रे। तो दाई नाक ला चक ले कटवा दे रे बेसरा। इन कन हो जाना तो रोना पारा, ये डाल लेते और गेटे तोला रे टूरी। अइसने मारथे, मोर जय जय करो, अइसने भदरा पर मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे ददर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नहीं जमे बहिनी, तब? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नहीं करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ दाऊ जी ला कबे। हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोटा नदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। इही घर के बात, इही घर रही जाही दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी। अइसे कबे भकली? हैं? वो दाऊ हमर बात ला मान जाही का? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कइसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही का? निकले में अगवात हो, ते पीछे लग गया। ले ठीक। ए, लग, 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 लग करा भिलाई। अरे कहाँ ला बे मारी कोन सा रे? खेत देख के आत हों दाऊ जी। अरे का हाल चाल हे खेत के जी? ओ खेत के हाल चाल मत पूछ। कैसे? वो धान में पूरा बीमारी झपा। अरे सब तोला नजरे नजर में देखत रह कहात हों, अउ तोर हाल में बीमारी से पहले। देखाई में कोई कमी नहीं चलत हे दाऊ जी। हाँ, वही तो कहात हों। हैं? जरूरत पड़ी दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छिंचवा। अभी दू झन बनिहार चलत हे। ऐसे ना? एक झन टूरी हे। हाँ, हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम बरोबर देखत हों दाऊ जी। अच्छा, अच्छा। हाँ। ए दाऊ जी मन नहीं हो का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अरे, दरवाजा में जान दे ना। दरवाजा का आवाज? कौन? सोखिया का आवाज? काय हो? दरोगा। हाँ। दाऊ मन घर में नहीं हे का? वो घर में हवे। जान कहि देबे, सुखिया हे कहिके। हर दिन आते जाते रहता सोखिया। कैसे दिन भर दोनों को एक मेरे बलैया से कैसे लगे ना हमें। चल दाऊ भीतरी में चल। काय करोगे? वही तो रे। तो सुखिया का? सुखिया दाऊ। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे हमन तो मस्त तोर काम के लिए हाँसत गोठियात आज। आज कैसे एकदम उदास दिखथस ओ? कैसे काखे बोक के गोठियाथस ओ? अरे तबियत ठीक हे कि नहीं? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? ये 102 में राजिम के हॉस्पिटल लेगथे। वाह रे, हॉस्पिटल ले जाइया। अरे बस्ती चलो कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बेचारा पंचर साइकिल में आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुम्हर रहत ले मोला कोन बताय कही दाऊ जी? कैसे का होगे? फेर गोठियाहूँ कहात हों, लेकिन मोर मुंह कोती गोठ नहीं निकलत दाऊ। देखा जाए दरोगा। चटर चटर गोठियाथे सासू सुखिया। अब मुंह डाले गोठ नहीं निकले कहाथस। गोठियाथस ते मुंह डाले गोठियाथस का? ते अउ कहूँ को दिल बनथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुम्हर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार में होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुम्हर घर के बहू बना लेते दाऊ जी। इही कर के बात ह, इही कर रहि जातिस दाऊ जी। ये गरीबिन ह तुम्हर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ये गरीबिन के बेटी ला तुम्हर बहू बना लेते कहात हों दाऊ जी। ये दे, ओकरे बता रहा था सुखिया, दाऊ जी मान के बेचारा। अच्छा, दरोगा, हैं? देख, सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत रे। आनंद आ गे दाऊ जी। एक झन हमर लड़का। हाँ। अउ चाहे त हम अपन लड़का के शादी करबो 5 से 10 लाख रुपया। अरे, कई लाख उड़त जाही। आज फोकट में हमला घर बैठे बहू मिलत हे दरोगा। एकर सेती राख ले कथों गा। हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। दाऊ जी, आज तोर बात ला नहीं मानही सुखिया, ते अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात बोले के पहले सोचे काबर नहीं? कि दाऊ के सामने कैसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियाथस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हंसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? राधा। कोई भीख चाहिए ना? कोई भीख चाहिए ना? एती आ। ये तो रापा। बुला रे। बलात हूँ। बुला ना गा। ये बला ना। अरे बुला ना रे। हाँ, मैं बलात हूँ, मैं बलात हूँ, बात मैं बलात हूँ। चल दिया, अउ गाड़ी खवा था। कोई भीख चाहिए? फैला तो झोली। बने चक्कर के फैला। अउ धर एक 2 लाख रुपया। हैं। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी में पैसा बने देख ले सुखिया। बोल, अउ कैसन ओ तोर कलमुही टूरी? हैं। एकर सकल मोला सुबह तक के गांव में नहीं दिखना चाहिए। अउ दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गया ते धीची हो दरोगा, हैं। अपन कलेजा खवा दूं। ये गांव में लकड़ियों झना खवा हे बेचारा। ओ घोड़ा के बाप। जी। परसुराम रे दरोगा, परसुराम। अरे चुप, चुप, साथी। यही मारकाट में रायपुर के जेल में 25 साल रहे बेचारा। तेकरे सेती एकर दाढ़ी हो गया। दाढ़ी हो गया। दाऊ जी, काय 2 लाख रुपया ला देके, इस सुखिया के मोला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियान नहीं, ते कौन मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पैसा तो मोला नहीं पुरिस। कहीं 2 लाख रुपया पुर जाए। हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी मरत ले पुरही वो। दाऊ जी, आज सुखिया गरीबी जान के, इस सुखिया पर इतना अत्याचार करत हे दाऊ जी। ऐसा पैसा तुम भी सुखिया, ऐसा पैसा मांगे लगा। दरोगा। हैं? सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंके? ए कर फेंके। चलो खोजो। दरोगा, हैं? अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? के धरे हस का? के धरे हों का? सही कहा था रे। धरा तो नहीं देता दाऊ। अउ ये का हरे? मैं दुहूँ कहत रहे हों। या। मैं दुहूँ कहत रहे हों दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल दे रे भाई। वाह, दरोगा। हाँ। देख, सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस। तोर आगू में। वो गरीबिन के बेटी कोई हमर अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा, हाँ। कहीं वो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दे रे। ये गांव मन पोछइया नहीं मिलही का गा? नहीं मिलही का गा? एक काम कर दरोगा। दाऊ जी। 2.5 लाख रुपया। ऐसे? अउ ऐसे जगह जा अउ ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी जान समेत मार दे। ना रहे बांस। अउ ना बजे बांसुरी। अभी जा तो बाहर से गुंडा धर के ला। जल्दी जा। बाहर से गुंडा लाहूँ, महतारी बेटी जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बर के बात हे गा। एक लौठी चमकात हँव। हाँ, ये काम ला मैं करहूँ कि जात हों दाऊ जी, बता देथों। ये दाऊ जी। दरोगा। मैं सोचे। अरे, का सोचे थे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ, तहूँ मर्डर करथस रे। कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। दरोगा। दाऊ। ये कोई मुसवा नो हे रे। तो ये छुछू हे। छुछू हे। काका। मैं समझ गेंव दरोगा। हाँ। तैं मोर इज्जत ला अपन इज्जत समझ के काम कर दूँ कहत हस। काका। 2 लाख रुपया धरे हस बेटा। अरे ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी को जान समेत मार दे रे। हाँ। मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूँ। फिर का समझथे वो सुखिया हा? फिर देखथों मैं वो सुखिया ला। हाँ। अरे जे सुखिया हमर सीथा खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। तो जानत हस। सब बोलत हों। वो सुखिया हमर घर बढ़ चढ़ के बात बोलही। तोर आगू में। अरे वो सुखिया मोला का समझथे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। आपसी भीतर के, कथों आपसी भीतर के। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करे हों रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी छट्ठी, गाँव का टूरी छट्ठी। हाँ। ते आ ले ले सुखिया। इतना से बोले तबे महतारी बेटी कुदा कुदा अच्छा। कहाँ जाए मोर मारे बुचा के। ते आ ले ले सुखिया। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी महतारी बेटी ल मरवा दूँ के रोशनी। चलो दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहत हों रोशनी, चल अपने गाँव में जा रोशनी। कोनो गाँव में जाके बने भोरी घर के जी जबो बेटी। चल रोशनी, चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाबे? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, तैं रात दिन दीपक दीपक लगा रोशनी, तैं दीपक से प्रेम करथस रोशनी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर महतारी ला अपन घर में ले जातिस रोशनी। वो दीपक हा धोखा दे, तैं ओकर बात में झन आ। चल बेटी चल। नहीं माँ। ये सुखिया, फटक के लौठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला? दाऊ जी। अउ का देही? 2 लाख रुपया। अउ का देही तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी जान ले जादा होही का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हैं? एक झन ला काबर मारबे दरोगा? मोर बेटी ला मारबे, त ये दुख ला मैं नहीं देख सकूं दरोगा। अब मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एक झन नहीं जी सके। अच्छा। ओकर ले काम कर। का काम? हमर महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरियात हे, चला। चल। तो मला महतारी बेटी दोनों कोई संघरा धसाहूँ मैं, हाँ। सुखिया? काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरों। अउ का अलग टाइप के आदमी? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अब मरे पे काला खाबो भैया? मत खा। अरे लॉलीपॉप, एक आध झन टूरा मन से मिलबे, मिलबे, तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूँ मैं, हाँ। एकरो बुद्धि सठिया गे यार। सुखिया, काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे बइठे हन का? ले तैयार हो जा त। ये तुमन तो महतारी बेटी संघरा बइठ गे हव यार। मैं जानत रहेंव भैया, ते हमन मारे बर नइ आए हस, हमन ला बचाए बर आए हस। सुखिया, हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आ गे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। तेकर ले एक काम कर दे, ये 2 लाख रुपया देत हों, बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी सहिच के धसा देतिस या। सही बात हे भैया। हाँ। ते रहि गेस तभे महतारी बेटी जान बाच गे। फिर हाँ, ये राजिम थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। चलो चार पहर रात ला ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ये देखत हस रोशनी, ये दरोगा एकर मारत नइ बनत हे, त कते का गुंडा पोस के रखे हो रात बेटी। चल हमन एकर बात पे नइ आन। ए सुखिया। काय? कहाँ जात तुमन? हमन अपन रास्ता में जात। चलो नरवा में लेके धसाहूँ तुमन ला। नहीं जाबो भैया, हमन तोरे संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? हाँ भैया। ए सुखिया। हाँ। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, कायला उड़ के हंसा जाना पड़ही। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, कायला उड़ के हंसा जाना पड़ही ना, कायला उड़ के हंसा जाना पड़ही ना। ए भैया, ए भैया। अउ कोन जी? ए साहू साहब घर के दे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर पूछे का? आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसन समझथो? ए, प्लेन हे, प्लेन के दे दे। अच्छा। मसाला हे, मसाला के दे दे। मउहा चलही? वो मउहा मोर लउहा ले धरथे दादा, मोर से नइ जामे वहाँ। बहुत बिल्कुल समझ लेथस यार। जी। अरे साहब मन के रहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भैया। मैं पीएच के क्वार्टर कथे का कहत रहेंव यार? ओ शिव मंदिर दिखत ना भैया? वहाँ दे। हाँ, ओते का साइड में हे साहू साहब के मकान। अइसे? हाँ। ए सुखिया। हाँ भैया। वहाँ शिव मंदिर कर हे कथे वो। वहाँ दे मंदिर कर गा। कायला छोड़ के हंसा जाना पड़ही।